कि अतना यही ठताड़ू कामना के बोल पर आपन स्टेज काल है टंगा जई बुझान रही धन्यवाद। अच्छा अरे कि अरिया के हई रंगदार सही में आहो गुरबके हवा का बड़ा डायलॉग बोलत रहो लड़की कहती है का किलो भर के घर हमर परे लाया रे हम शेरे बिहार आए हाय रे हम शेरे बिहार आए हाय रे हम शेरे बिहार आए हाय रे हम अतना छत्ता डुकावा न के बोलबो काल्हे टंगा जई बुझान रही फलबो जई बुझान रही फलबो एरिया के हई रंगदार लड़की कहते कि सुनो लभर के घर हमार परे लायाल अच्छा लभर के घर हमार परे लायावे उठा करना कमारे हाय हाय रे उठा करना कमारे हाय हाय रे फिर कुछ कहा जाए तो कहबू लोग के बेइज्जत करो करे जे भी है पंखा के आपन मास्टर स्टेज बा, शो पंखा यूट्यूब बंद कर चैनल को देखने वाले सभी श्रोता को धन्यवाद। जे पंखा के मास्टर बा बंद कर देना तो घुमा दो कि हमारा से सब के हूँ डरे लोग ना डरे बाकी तू लोग डरा ले का है कि हमारा से सब के हूँ डरे इज्जत हमर करेला हमारा से सब के हूँ डरे इज्जत हमर करेला हई हम मनवा के मालिक फरक नहीं पड़ेला लड़की कहतिया राजन भैया का कहतिया कि ज्योति घूमताड़ा अरे लेके बाबू था अच्छा वो गाड़ी तहर रोक दी असुतोष बारे हमरो यार वो गाड़ी तोहर ठोक दी अरे कवना के दिन ऐसन बारे लभर के घर हमर पड़ेला यार सही में लभर के घर हमर पड़ेला यार हम शेर बिहार हाय हाय रे हाय चले के हम शेर बिहार आगा आवतानी तो मेजर बाई को गीत अब आवा चाहत जी है ने तू तनी साइड रह आवा है ने चली तनी कुंवार के प्यार में नया गीत सुना दिएगो सही बात आवा है ने का है हरे सबका देखत रह अब अश्लील नहीं खे कहे के अब एगो लड़की बिया मनोज भैया सही बात अब एगो लड़की अपना सखी से कहानी बतावती है कि ये सखी सखी तहरा तो मजा आवत होई हमरो मजा आवेला कौना बात में पूछो कौना बात में कह दी अपन आवाज के तनी जादू देखाओ हां कौना बात ना कौना बात में बता दे तनी उहे लय ह अरे
सटा समते घरी दोसर देह भइल बा। सही बात। अभी सब हम छोड़ल चाहते नहीं। कुंवर के प्यार में अरे मजा आवेला, अरे लूटत लहार में मजा आवेला हो। लूटत लहार में मजा आवेला हो। लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला। अभी रात बीते दो, रात बीते दो। हमार गीत सुनब तो मजा आई कि कहाँ कहाँ मजा आवेला। कहाँ कहाँ घर परिवार से आपन स्टेज शो यूट्यूब चैनल को देखने वाले सभी श्रोता को धन्यवाद। गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। घर परिवार से बचाई के नजरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया, गोरिया के धोई के भरया कंवरिया। अखबार में भरला पर कहाँ मजा आवेला? पूछो कहाँ मजा आवेला? मिलल पिछुआर में, मिलल पिछुआर में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला, लूटत लहार में मजा आवेला हो, लूटत लहार में मजा आवेला। एनी रही पहलवान बन रहा। लूटत लहार में मजा आवेला हो, लूटत लहार में मजा आवेला। ग्राम पंचायत राज मतिया खास से मुखिया पैक्ष अध्यक्ष श्री रामेश्वर यादव जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। भैया के बार बार प्रणाम करो। दूरे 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 रहे घर अमन शास्त्री जी देवापुर निवासी गोपालगंज के माध्यम से भैया के बहुत बहुत स्वागत, बार बार प्रणाम करो। और का रात में पलनवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले अंगवा। भैया हमारा विश्वजीत यादव जी अध्यक्ष प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उचका गांव। रात में पलंगवा पर राजा जी के संगवा निक लगने हमें निहारे ले अंगवा, निक लगने हमें निहारे ले अंगवा, निक लगने हमें निहारे ले अंगवा।
हमारा राम नरेश चौधरी जी दुर्गा गेस्ट हाउस मैरिज हाउस थावे दुर्गा मंदिर ब्लॉक के ठीक पूरब राम नरेश चौधरी जी के तरफ से 1000 रुपये का आशीर्वाद मिला। और का ये चाह अब तोहरो नाम भुलाई जाता नहीं दिन पर दिन में मिले वो में विजय यादव मुखिया जी भैया हमारा ग्राम पंचायत राजबैरिया दुर्ग उचका गांव के माध्यम से आशीर्वाद मिलो। चक्के में मिले वो में आवे नंद हो सोनू संग दिल गोलू कहले पसंद हो केहू के प्यार में करो इंतजार में अरे मजा आवेला तो अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला चला दिए अरे कुंवर के प्यार में मजा आवेला अरे लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला। लक्ष्मण मुखिया जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। अब आई एगो गीत के आदेश बा।